ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश म मुख्यमंत्री स्कूल जतन योजना म बछर 2022-23 म करे गे स्कूल मरम्मत, जीर्णोद्धार अउ उपराहा कमरा बनाए के मंजूरी के काम के जांच शुरू। 16वां केंद्रीय वित्त आयोग के अध्यक्ष अरविंद पनगड़िया के अगुवई म 12 सदस्यीय दल काली ले छत्तीसगढ़ के दौरा म रही। अउ कांकेर जिला म आज सुरक्षा बल के संग होए मुठभेड़ म एक महिला माओवादी मारे गिस। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान ह राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन ले सरल शिक्षा प्रणाली बर मिलके काम करे के आह्वान करे हे। श्री प्रधान ह आज नई दिल्ली म राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन के संग स्कूली शिक्षा अउ साक्षरता विभाग के समीक्षा बैठका के उद्घाटन सत्र ल संबोधित करिन। ओमन स्कूली शिक्षा के समग्र विकास बर अवइया 5 बछर के प्रारूप म अपन विचार साझा करिन। ओमन कहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के विकसित भारत के दृष्टिकोण के शिक्षा एक प्रमुख स्तंभ हे। प्रदेश म मुख्यमंत्री स्कूल जतन योजना म बछर 2022-23 म करे गे स्कूल मरम्मत, जीर्णोद्धार अउ उपराहा कमरा बनाए के मंजूरी के काम के जांच शुरू कर दे गे हे। स्कूल शिक्षा विभाग के सचिव सिद्धार्थ कोमल सिंह परदेशी ह जम्मो कलेक्टर मन ल जांच करके 15 दिन के भीतर लोक शिक्षण संचालनालय ल जानकारी उपलब्ध कराए के निर्देश दे हे। ओमन कलेक्टर मन ल केहे हे कि गड़बड़ी होए म ओखर ले जुड़े लोगन मन ऊपर कार्रवाई करे जाए। 16वां केंद्रीय वित्त आयोग के अध्यक्ष अरविंद पनगड़िया के अगुवई म 12 सदस्यीय दल काली ले छत्तीसगढ़ के दौरा म रही। ये दल मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ मंत्रिमंडल के सदस्य अउ अधिकारी मन के संग राज्य के वित्तीय जरूरत, अधोसंरचना विकास अउ आर्थिक प्रगति समेत आने-आने मुद्दा ऊपर विचार विमर्श करही। एखर बाद ये दल ह 12 अउ 13 जुलाई के जगदलपुर जाही। केंद्रीय वित्त आयोग के छत्तीसगढ़ प्रवास ल लेके वित्त सचिव मुकेश बंसल ह तैयारी के समीक्षा करिन अउ अधिकारी मन ल जरूरी दिशा निर्देश दीन। एक भारत श्रेष्ठ भारत कार्यक्रम के तहत रायपुर स्थित राजभवन म आज बिहार, ओडिशा, गुजरात, तेलंगाना अउ सिक्किम राज्य के स्थापना दिवस मनाए गिस। कार्यक्रम म छत्तीसगढ़ म रहवइया गुजराती, बिहारी, उड़िया, तेलुगु समाज अउ सिक्किम के लोगन मन भाग लीन। ए मौका म राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह कहिन हे कि आने-आने राज्य मन के भाषा, संस्कृति, परंपरा अउ प्रथा के ज्ञान अउ समझ ले भारत के एकता अउ अखंडता मजबूत होही। ओमन कहिन हे कि जम्मो राज्य एक दूसर के संस्कृति ले सीखही अउ भारत ला जादा शक्तिशाली, समृद्ध अउ आत्मनिर्भर बनाए के दिशा म मिलके आगू बाढ़े बर कोशिश करही। खबर के मुताबिक, केंद्र सरकार ह एक भारत श्रेष्ठ भारत कार्यक्रम के तहत विविधता म एकता के भावना ला बढ़ावा दे बर जम्मो राज्य म एक दूसर के स्थापना दिवस मनाए के फैसला ले हे। नगरीय निकाय चुनाव ल लेके काली 10 जुलाई के रायपुर स्थित पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म भारतीय जनता पार्टी के प्रदेश कार्य समिति राखे गे हे। ये कार्य समिति म केंद्रीय शहरी कार्य मंत्री मनोहर लाल खट्टर अउ भाजपा के राष्ट्रीय सह संगठन महामंत्री शिव प्रकाश ह पार्टी पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन के संग चर्चा करही। बैठका म नगरीय निकाय अउ पंचायत चुनाव ल लेके विचार विमर्श करे जाही। एमा मंडल अध्यक्ष अउ जिला अउ प्रदेश स्तर के पदाधिकारी शामिल होही। ये कार्य समिति म रायपुर दक्षिण विधानसभा सीट म उपचुनाव के तैयारी ल लेके घलो चर्चा होही। राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, आरएसएस, के अखिल भारतीय स्तर के प्रांत प्रचारक मन के बैठका 12 ले 14 जुलाई तक रांची म होही। ये बैठका म देश भर के जम्मो प्रांत प्रचारक शामिल होही। बैठका म संघ के प्रशिक्षण वर्ग के वृत्तांत अउ समीक्षा, अवइया बछर के योजना के क्रियान्वयन अउ सर संघ चालक डॉक्टर मोहन भागवत के प्रवास ऊपर चर्चा करे जाही। संगे संग संघ के शताब्दी बछर ला लेके घलो विचार विमर्श करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। कांकेर जिला के छोटे बेठिया थाना क्षेत्र म बिनागुंडा के जंगल म आज सुरक्षा बल के संग होए मुठभेड़ म एक महिला माओवादी मारे गे हे। माओवादी के शव के संग एक 303 रायफल, 315 बोर के एक बंदूक समेत भारी मात्रा म हथियार अउ माओवादी जिनिस बरामद करे गे हे। ये अभियान म डीआरजी, बस्तर फाइटर्स अउ बीएसएफ के जवान शामिल रिहिन। राजिम अभनपुर मुख्य रद्दा म पाछू रतिहा ट्रक अउ पिकअप म टक्कर म पिकअप ड्राइवर के मउकाच म मउत होगे। उहें, एक झिन मनखे गंभीर रूप ले घायल होगे हे। हादसा के बाद ट्रक ड्राइवर फरार होगे। उहें, कबीरधाम जिला म तेज रफ्तार डीजल टैंकर के अंते-तंते होके पलटे ले चालक के मउत होगे। एती बलरामपुर म अंबिकापुर ले उत्तर प्रदेश कोति जावत एक यात्री बस फुलीडुमर घाट के तीर अंते-तंते होके खाई म गिर गे। बताय जावत हे कि बस म करीबन 30 यात्री सवार रिहिस हे। एमा ले तीन यात्री मन ल मामूली चोट आय हे। प्रदेश भर के तहसीलदार अउ नायब तहसीलदार मन अपन सात सूत्री मांग ल लेके काली ले 3 दिन तक सामूहिक छुट्टी म रही। ये संबंध म छत्तीसगढ़ कनिष्ठ प्रशासनिक सेवा संघ के बैनर तले एक प्रतिनिधि मंडल ह राजस्व मंत्री टंकराम वर्मा ल ज्ञापन सौंपे हे। ज्ञापन म सामूहिक छुट्टी म जाय के खबर विभागीय मंत्री ल दे गे हे। उहें, संघ ह चेतावनी दे हे कि कहूं उखर मांग म जल्दी विचार नइ करे गिस, त ओमन ह अनिश्चितकालीन हड़ताल म जाही। एक पेड़ मां के नाम महावृक्षारोपण अभियान म छत्तीसगढ़ म वन विभाग डहार ले वन क्षेत्र म 3 करोड़ 85 लाख पौधा लगाए जाही। ये अभियान के शुरुआत 11 जुलाई के संझा 4 बजे ले नवा रायपुर म मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ वन मंत्री केदार कश्यप करही। मुख्यमंत्री ह ये अभियान म वृक्षारोपण स्थान के नामकरण देवी देवता के नाम म करे के आह्वान करे हे। ये दौरान जम्मो जिला मन म गांव अउ पंचायत स्तर म कार्यक्रम राख के जनप्रतिनिधि मन के भागीदारी ले वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करे जाही। अभियान म जम्मो स्कूल, छात्रावास, आंगनबाड़ी केंद्र, पुलिस चौकी अउ अस्पताल के संगे संग कतकोन जगह म पौधारोपण करे जाही। वन मंत्री केदार कश्यप काली रायपुरा स्थित पंडित गिरिजा शंकर मिश्र उच्चतर माध्यमिक विद्यालय म राखे गे जिला स्तरीय शाला प्रवेश उत्सव म शामिल होइन। ये मौका म ओमन नव प्रवेशी लइका मन ल टीका लगा के अउ मिठाई खवा के शाला प्रवेश कराइन। ये दौरान ओमन स्कूल ड्रेस, पुस्तक अउ नोनी मन ल सरस्वती सायकल योजना के तहत सायकल दीन। ये मौका म श्री कश्यप ह लइका मन डहार ले लगाए गे नवाचार मॉडल प्रदर्शनी के अवलोकन घलो करिन। राज्य नीति आयोग, उच्च शिक्षा विभाग अउ स्कूल शिक्षा विभाग डहार ले अमृत काल छत्तीसगढ़ विजन 2047 के तहत निबंध प्रतियोगिता के आयोजन करे जाही। विकसित छत्तीसगढ़, मेरे सपनों का खुशहाल छत्तीसगढ़ विषय म राखे गे ये प्रतियोगिता के माध्यम ले युवा अउ विद्यार्थी मन ले सुझाव ले जाही। एमा राज्य के जम्मो महाविद्यालय, शासकीय अउ अनुदान प्राप्त अउ निजी विद्यालय मन के कक्षा 11वीं अउ 12वीं के विद्यार्थी शामिल हो सकत हे। अउ अब थोरकिन समाचार सार म। केंद्रीय जल शक्ति मंत्री सी आर पाटिल के अध्यक्षता म आज नई दिल्ली म जल जीवन मिशन ल लेके समीक्षा बैठका आयोजित करे गिस। ये बैठका म छत्तीसगढ़ के उप मुख्यमंत्री अउ लोक स्वास्थ्य यांत्रिकी मंत्री अरुण साव घलो शामिल होइन। छत्तीसगढ़ कैडर के 2005 बैच के आईएएस अधिकारी राजेश सुकुमार टोप्पो ल राज्य सरकार ह जल संसाधन विभाग के विशेष सचिव के पद म पदोन्नत करे हे। छत्तीसगढ़ राज्य उपभोक्ता विवाद प्रतितोष आयोग के अध्यक्ष न्यायमूर्ति गौतम चौरड़िया ल काली 10 जुलाई के बलौदाबाजार म जिला उपभोक्ता विवाद प्रतितोष आयोग के कार्यालय के शुभारंभ करिन। कोंडागांव जिला के खाले मुरवेंड गांव म नवा बनाए जात नाला के दीवार गिरे ले ओमा दबके दू झिन मजदूर के मौत होगे अउ आयुष्मान कार्ड बनाए बर कोंडागांव जिला म 11 जुलाई के महाअभियान चलाए जाही। एखर तहत गांव-गांव म विशेष शिविर लगाए जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश म मुख्यमंत्री स्कूल जतन योजना म बछर 2022-23 म करे गे स्कूल मरम्मत, जीर्णोद्धार अउ उपराहा कमरा बनाए के मंजूरी के काम के जांच शुरू। 16वां केंद्रीय वित्त आयोग के अध्यक्ष अरविंद पनगड़िया के अगुवई म 12 सदस्यीय दल काली ले छत्तीसगढ़ के दौरा म रही अउ कांकेर जिला म आज सुरक्षा बल के संग होए मुठभेड़ म एक महिला माओवादी मारे गिस। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।